अइरान बारे का मास्टरी? वो बेचारा 12 साल पढ़िस तब मास्टर बने। ए, कहाँ के स्कूल में गे ते मास्टरी बन गे? सरपंच बने बर 5000 नहीं चाहिए, सरपंच बने बर आदमी पचासों हजार का फूंक देथे। हो गे ना, तो भर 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 बाजथे, तेला का कथे? जनरेटर रखे। कंप्यूटर में एक ठन अंगूठा दबाबे, खाट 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 दिल्ली में तो बायोडाटा निकल। क्या बनाया है बनाने वाला, हैं? तो एकदम जोरदार, एक से एक मशीन फिट है। कहाँ? भिलाई कारखाना में। डॉक्टर जो है 20 साल पढ़िस तब डॉक्टर बनिस। ओकर यहाँ बहुरिया दूसरी फेल है, बुखार के मांगबे जुलाब के दे दी। तब बोलो कब पड़ोसी मन कथे, "अरे चल ना डॉक्टरिन, नहाय जाबो या।" पटवारी संजोरी के पटवन्नी मन में नक्शा खसरा पतच नहीं। अब सो कथे, "का बात करथस महाराज, मोर बुगन कंप्यूटर नहीं चले, तोर गाड़ी चल जाही? कंप्यूटर में नान कुन माउस रथे, मुसवा हालत रथे, वो नहीं चले, तोर गाड़ी चल जाही, चल के देख।" खट से तिलक सार दिस, अउ कहि दिस, जा, कोई भी शुभ काम में, बर हो, बिहाव हो, कथा हो, भागवत हो, रामायण हो, गणेश जी पहली पूजा तोर होही। एक ऐसे मंगल भवन अमंगल के दूर करने वाला है, तो कोन ला पूजबो? गणेश जी ला पूजथन जी। आदि पूज्य काबर बनिस, पहली पूजा ओकर काबर होथे? हाँ, देवता 33 करोड़ है ना, गणेश जी के पूजा कोई भी शुभ काम में काबर होथे? एक बार का होइस गा, ब्रह्मा जी के दरबार लगे रहिसे। ये 33 करोड़ देवता मन गिन अउ जाके शिकायत करथे, "का ब्रह्मा जी तोरो कारबार अलकरहा है?" तो ब्रह्मा जी कथे, "कइसे गा? 35 करोड़ देवता बना हस अउ हमन ला झगड़ा करवात हस।" तो ब्रह्मा जी कथे, "तो तुमन काबर झगड़ा होत हो गा?" इंद्र कथे, "देवता मन के राजा मैं हूँ, मोर पूजा पहली होना चाहिए।" वरुण कथे, "पानी के देवता मैं हूँ, मोर पूजा पहली होना चाहिए।" पवन देवता कथे, "मोर बिगन आदमी दुनिया जी नहीं सके, मैं बड़े, मोर पूजा पहली होना चाहिए।" अब बता, ये 33 करोड़ देवता लाइन में लगे हैं, सब कथे, "मैं बड़े, मैं बड़े, मैं बड़े।" काकर पूजा पहली किया जाए, एक आध झन तो प्रमुख चुन दे। जैसे गांव चलाए बर एक झन सरपंच चुने हे रोशनी देवी साहू हे, उसने एक आध झन तो प्रमुख चुन दे भैया, जेकर पूजा पहली हो। ब्रह्मा जी कथे, "बने के हो जी, एक काम करो का, अपन अपन वाहन सजा के जाओ, कहाँ, ये पृथ्वी के चक्कर लगाए, अउ जे पहली चक्कर लगाही तेकरे पूजा पहली होही।" पूजा कराए के लालच कोनो नहीं है गा। कंप्यूटर में एक ठन अंगूठा दबाबे, खाट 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 दिल्ली में तो बायोडाटा निकल। क्या बनाया है बनाने वाला, हैं? सरपंच बने बर 5000 नहीं चाहिए, सरपंच बने बर आदमी पचासों हजार का फूंक देथे। सब देवता दौड़िन, कहाँ, पृथ्वी के चक्कर लगाए बर। पाछू में बात गे गणेश जी। गणेश जी कथे, "भैया, अपन ये प्रतियोगिता में भाग नहीं ले।" काबर? एक तो भारी भरकम शरीर अउ नानकुन चोटी मुसवा। आप देखे हो, मुड़ भर के गणेश रही, पर मुसवा अतिक भर तो रही ना। नहीं जाओं भैया कथे। तब मुसवा से कथे, "महाराज, अतिक दिन ले लड्डू खवा, अब काम नहीं हो, कब काम हो, चल न चली, हम जब हे जागे तब हे सबेरा।" कथे, "नहीं जाओं भैया, ते कते मेर जाके थक देबे, तेकर कोई ठिकाना नहीं।" तब मुसवा कथे, "का बात करथस महाराज, मोर बुगन कंप्यूटर नहीं चले, तोर गाड़ी चल जाही? कंप्यूटर में नान कुन माउस रथे, मुसवा हालत रथे, वो नहीं चले, तोर गाड़ी चल जाही, चल के देख।" ये बात कब के जी? ये राम नाम की कीमत अभी नहीं, सतयुग से चले आत हे। सतयुग की एक बात बताएं, गिरिजा सुत की हाँ, सतयुग के। तब मुसवा में चढ़ के चलिस गजानन। तब मुसवा कतिक ताकत गए, भरदा मेर गिस अउ थक गे। "नी चल सकों महाराज, तुम भल्ले गरू हो। एकरे पाय के मैं नी जाऊँ कि ये आधा बीच में ला के बोर देस।" पर संयोग देखिए, कहाँ से एक संत है, अउ संत के काम का है जी? भज मन नारायण नारायण। काम हो गे। काबर नारद जी संत हे, अउ संत के बारे में ब्रह्मज्ञानी सदगुरु कबीर साहब जी कथे का कि संत बड़े परमारथी। अउ संत के संग लग गिस ना, बस गणेश जी ला सूत्र मिल गे। उठिस अउ टुक टुक नारद जी के पाँव परिस। नारद जी कथे, एवमस्तु, शुभम भवेत, कल्याण हो, कहाँ जात हो जी? पृथ्वी चक्कर लगाए जात हन। काबर गा? ये पहिली चक्कर लगा कही तेकरे पूजा पहिली होही महाराज, अउ मैं बड़ा सधा हूँ, मोर पूजा पहिली होही। ठीक है, एकाध ठन शॉर्टकट रास्ता हे का? कथे एकदम शॉर्टकट। अच्छा ये बता, जे आर गुरुजी के मकान बड़े, गुरुजी बड़े? मकान बड़े नोहे भैया, गुरुजी बड़े। अइसने संसार बड़े, संसार के मालिक बड़े, हैं? अइसने संसार के मालिक बड़े। अउ ते दुनिया भर के चक्कर लगाए तो पर कहाँ जात हे? संसार के मालिक ला पूजा जाना। तो संसार के मालिक कोन हे? यही पति महीपति कमठपति गिरि सुमेर मति धीर, अउ सुरपति नरपति नागपति सबके पति रघुवीर। सबके पति रघुवीर हे, राम हे, ते रामे ल किंजर जाना। तो कहाँ मिलही राम ह? बैकुंठ में, क्षीर सागर में, गोलोक धाम में। अच्छा छोड़ ना, जोन काम ला वो नहीं करे, राम नहीं करे, तेन काम ला ओकर नाम करथे, ते नामे ल किंजर जाना। तब भी हम लिखिस राम में बड़े आत्मांतराना, अउ मछली के म, अउ मुसवा ल कथे लगा चक्कर, सात चक्कर लगाइस, ब्रह्मा जी कर पहुंच गे। ले गा सियनहा लगा तिलक। ब्रह्मा जी चश्मा टांग के देखथे, बड़े बड़े वाहन वाले मन आए नहीं हे, ये चोटी मुसा वाले ते कहाँ लागे? तो उल्टा प्रश्न करे, अच्छा ये बता तोर मालिक कोन हे? तो कहे ना, देवता मन हे तोर समधिया ऊंचा तही ईशान गा। तो मोर मालिक तो राम हे, तो मैं राम के चक्कर लगा के आत हूँ, हैं? कहाँ पाए राम ला? राम के नाम के चक्कर लगा के पात हूँ। कथे उही राम के नाम ह ततिक बर ब्रह्मा के पद दे हे मोला। खट से तिलक सार दिस अउ कहि दिस, जा, कोई भी शुभ काम में, बर हो, बिहाव हो, कथा हो, भागवत हो, रामायण हो, गणेश जी पहिली पूजा तोर होही। का के प्रसादे? ये दू अक्षर के राम नाम के प्रसादे। 6 महीना में बाकी देवता मन किंजर के अइस ना, पर गणेश जी गद्दी में बइठे, जेन ला आप कथो, गणपति सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे, स्वामी सेवा से सब विघ्न टरे, तीन लोक 33 कोटि देवता, द्वार खड़े सब अर्ज करे, जय देव जय देव। एक कब के बात बताएं, सतयुग। सतयुग में गणेश जी का से जुड़िस? राम से जुड़िस। राम से जुड़िस त राम के नाम से जुड़िस, नाम से जुड़िस त का बन गे? आदि पूज्य बन गे। अउ वो सतयुग के बात ला एक कलयुग में घटा के देखथन, फिट होथे, बिल्कुल फिट होथे। जुड़े से का फायदा हे? एक मास्टर कब मास्टर बनिस? बिचारा 12 साल ले पढ़िस तब मास्टर बनिस। अउ ओकर इहाँ के बहुरिया ह पढ़ई के नाम से स्कूल के मुंह नइ देखे। तभो ले ओकर पड़ोसिन मन कथे, "अई रांध डारे का मास्टरी?" वो बिचारा 12 साल पढ़िस तब मास्टर बनिस। ए कहाँ के स्कूल में गे ते मास्टरी बन गे? कुछ नहीं, वो अपन संबंध ल मास्टर से जोड़ लिस। एक डॉक्टर जो है 20 साल पढ़िस तब डॉक्टर बनिस। ओकर इहाँ के बहुरिया दूसरी फेल हे, बुखार के मानबे जुलाब के दे दे। तभो ले ओकर पड़ोसिन मन कथे, "अई चल ना डॉक्टरी नहाय जाबो या।" पटवारी सन जुड़िस ते पटवन्नी मन के नक्शा खसरा पतच नहीं। अउ थानेदार सन जुड़िस ते, अरे बाबा रे, थानेदारिन बन गे, इलाका के मालकिन बन गे, अउ कते म का धारा लगथे तेकर पता नहीं, अपने धारे धार बोहाथे। अउ साहूकार सन जुड़िस ते, साहूकारिन बन गे, ओकर मइके म पोट पोट भूख मरत हे, साहूकारिन बन गे। अउ बैगा सन जुड़िस ते, फूंके तक ल नहीं आय, बैगे बन गे। जुड़े के सवाल। दूसरा उदाहरण, ये अध्यक्ष गिरधर बाबू पूछत रहे, कइसे गिरधर, का भाव हे दूध इहाँ का? 30 रुपये किलो हे यादव, कथे। बढ़िया। पानी का भाव हे? पानी तो इसने बोरिंग में निकलत हे। बेचइया मन कइसे करथे? फोकट के पानी ल दूध में मिला देथे। जय श्री कृष्ण। फोकट के पानी ल दूध में मिला देथे। फोकट के पानी जहाँ दूध में मिलिस, का भाव बिकथे? 30 रुपया किलो। एक झन ल पूछेंव, "कस रे मंगलू, अभी का बूता चलत हे?" "डेयरी खोले हँव यादव," कथे। बढ़िया। गाय भैंस रखे जी? हव। मुर्रा भैंस हे अउ साहीवाल गाय हे, कथे मैं केहेंव बढ़िया। बने काम करे, बेरोजगार हे। कतिक दूध हो जाथे बाबू? अउ 35 एक किलो हो जाथे यादव, कथे मैं केहेंव बढ़िया। सबो ल बेच डारस बे? 50 एक किलो बेच डारथंव, बांचथे तेन जमो डारथंव, कथे। हकबक हो गेंव मैं। कस रे, दूध ह 35 किलो होथे, अच्छा 50 किलो बेच डरे अउ बांचिस तेला अउ जमो डारे, ये चमत्कार कइसे होथे? अच्छा, ये सब गंगा मैया कृपा हे ना। तो का कहना चाहत हस भैया? तब वो कथे, सिया राम मैं सब जग जानी, अउ बेचहि दूध मिलावहि पानी। जेन पानी कोई कीमत नहीं हे, जुड़े से दूध के भाव बिकथे। उद्देश्य का हे? आप इतना सुंदर आयोजन जो करे हो, वो काबर हे? केवल जुड़े के लिए। जुड़िए। कहाँ से जुड़िए? राम से जुड़िए, राम के नाम से जुड़िए। राम अमर हे, राम के नाम अमर हे। हमू मन अमर होय बर आए हन। तो जेन जेन ला अमर होना हे, बस उही ला अमर। कोन ला अमर? जेन ला गणेश जी अमरे रहिस, तेन ला अमर। ओला अमरत अमरत अमर डरे, तो तहू होगे अमर। अउ नहीं ते ले दे के ते साल बला हे। अउ मरे कहिबे तहू 8 साल बला ही हे। तो मरना भी आपके हाथ में और तरना भी आपके हाथ में। ए अतराप में बोड़ेना एक ऐसे बस्ती हे, बहुत संपन्न बस्ती। हर घर देखबे त पक्कच मकान हे, पक्कच मकान हे। दूनों फसल लुवत हे, बहुत मेहनत कर। अउ ओकर कारण का हे? यहाँ के देवी देवता के आशीर्वाद जुड़े। सामने में हनुमान जी विराजे हे, भगवान शंकर हे, शीतला माता हे, हैं? इकर ये सबके आशीर्वाद हे जी। तो अइसन देवी देवता मन के हमन ला आशीर्वाद लेना चाहिए। महापुरुष मन के आशीर्वाद जो हे, देवता मन के आशीर्वाद जो हे, उठे गा, हे ना? नदी में सबसे बड़े गंगा, देवता में देवादिदेव महादेव, भगवान नारायण, इकर मन के अर्चना, वंदना करना चाहिए, है ना? है ना? तो आओ, भजन के माध्यम से हम अउ आप भी यहाँ के देवी देवता के वंदना कर लेथन। दर्शन मिल जगन्नाथ, दर्शन मिल जगन्नाथ। मैया के फूल चढ़ाबो, मैया के फूल चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो। सियावर रामचंद्र की जय। अभी आप एक अर्धाली के अर्थ सुने हो, ब्रह्म राम ते नाम बड़, वरदायक वरदान। नीचे में गोस्वामी जी महाराज लिखते हैं कि रामचरित सत कोटि महा, ये महेश जी अजान। जी, रामायण के लिखने वाला कौन है? गोस्वामी जी से पहले भगवान शंकर। बाबा जी लिखे हैं, रचि महेश निज मानस रामायण के रचना करने वाले देवादिदेव महादेव भगवान शंकर। कतिक रामायण लिखे? तो रामायण सत कोटि अपारा, 100 करोड़ रामायण लिखे। रामायण तैयार होय तो देवता, दानव, मानव ये तीनों पहुंच गए। अरे भगवान शंकर, आप रामायण लिखे हो? हाँ। तो रामायण ल देन हमन पढ़बो गा। बराबर बराबर भाग में बांट दिस 100 करोड़ रामायण ल। बांचिस दू अक्षर, कथे एहू ल बांट, कथे एला नी बांटो। उही बांचे रहिस तिही काय, उही राम के नाम हे। ए पाय भगवान शंकर के अउ कोई काम नहीं। या तो भगवान के नाम लेना या भगवान के कथा कहना। हम मन ला कहना चाहिए, या तो भगवान के कथा कहो या भगवान के नाम स्मरण करो। पर आदमी सबके लिए तैयार हे, भजन के लिए तैयार नहीं। अउ कतिक कृपा बरसत हे भगवान के, तेन ल देख, ओकरे बनाए पानी ल पियत हन, ओकरे बनाए अनाज ल खात हन, ओकरे बनाए हवा से सांस लेत हन, फिर भी नाम नहीं लेन भाई। ये बड़ा विडंबना, विचित्र बात हे ना। अउ आदमी तारीफ काकर करथे? एक इंजीनियर के। अच्छा, ये बता, सिन्हा जी, आप बहुत घूमत रहिथो, व्याख्याता हो, भिलाई कारखाना देखे हो? बाहर से। कोचिया देखे हो, ओकर का चरपहिया वाहन हे, बहुत जात रहिथे, रायपुर तक के ओकर धान जाथे। देखे हो, कथम भी अंदाज हे। समलिया भैया देखे होही, बहुत घूमत रहिथे, अध्यक्ष रहिस हे क्षेत्र के पूरा। कहूँ नहीं देखे होही, माइक वाले जरूर देखे होही। काबर ओकर माइक ह बहुत दूर दूर हे जाथे ना। वो बाहर से देखेगा। हैं? बताथे बड़ा जोरदार बने कि। अच्छा, कतिक जोरदार बने? तोला का मालूम यादव, एकदम जोरदार। एक से एक मशीन फिट हे। कहाँ? भिलाई कारखाना में। कहाँ ले झरनदल्ली ले लोहा के पथरा आथे, ऐसा ऐसा मशीन फिट हे, चुरचुर ले दूर दूर ले पिसात हे। बड़े बड़े भट्ठा हे, तेमे गरम होत हे पानी जैसे, उही में लोहा बनत हे, उही में डामर बनत हे, उही में स्टील बनत हे। क्या बनाया है बनाने वाला जी? काला जी, भिलाई कारखाना, बड़ा दिमागी। कोन हा? वो रूस के इंजीनियर मन हा, जेन मन भिलाई कारखाना बनाए, ते मन बड़ दिमागी। ठीक दिमागी? हाँ, ठीक दिमागी। अउ ओकर दिमाग ला कोन बनाए हे? भिलाई कारखाना बनाए हे इंजीनियर, ओकर दिमाग ला कोन बनाए हे? ऊपर वाले, वो कतिक दिमागी होही। फिर भिलाई कारखाना में सांचा बने हे, रापा के सांचा हे त रापा च रापा, रापा च रापा, रापा च रापा निकलही, गैंती नहीं निकले, काबर सांचा बने हे। कांड़ खीला के सांचा हे, कांड़ खीला च खीला निकलही, पनही खीला निकल जाही का? काबर वो सांचा हे जी। अब एला दे, सब्बे कोई एके सांचा ले निकले हे, कहाँ ले? महतारी के पेट ले। विश्व में चैलेंज हे, संसार में चैलेंज हे, यदि जांवर जियर लइका एक के साथ जन्म लेथे, ओकरो सकल अउ ओकरो अकल अलग-अलग होता हे। यहाँ अतिक झन बइठे हन, काकरो सकल काकरो से मिलत हे का? काकरो अकल काकरो से मिलत हे? क्या बना है बनाने वाला, हैं? फिर वो कारखाना ल छोड़, तोर कारखाना ल कइसे बना हे परमात्मा, तेन ल देख। ते ओइरत कति ल हस, खात कति ल हस गा, मुंह बल। कोन यहाँ भीतरी में बइठ के मशीन ल चलात हे ददा? आँख से अलग मैं, कान से अलग मैं, नाक से अलग मैं, मुंह से अलग मैं, अउ नीचे कोती के बातें ल जान दे। ऐसा शानदार, शानदार हवादान फिट करे हे, वाह बनैया, हैं? ये हवादान का हे, हैं? हर के शरीर में करोड़ों हवादान, रोम रोम से पसीना निकलत हे, वाह हवादान बनैया, हैं? अउ पानी में बुड़बे त पानी अंदर नहीं जात हे। अब कहाँ से बना हे तेन ल देख, बताओ का? बता दो। हम देखे हैं, एक लोहार जो हे, भांचा तुरंत जथे गा, गाड़ी मोर मजा ल बताही तहाँ ले। लोहार कहाथस कि पीट पीट के, पीट पीट के, पीट पीट के अनेक प्रकार के औजार सामान बनाथे। एक कुम्हार जो हे मिट्टी से अनेक प्रकार के खिलौना, बर्तन बनाथे। एक सोनार जो हे सोना से अनेक प्रकार के आभूषण बनाथे। पर वाह बनाने वाला ऊपर वाले का से बना हे? जल की बूंद से देह बनाई। एक बूंद महतारी के जल, एक बूंद पिता के जल से शरीर के निर्माण करे। जल की बूंद से देह बनाई, तामें नर और नारी, हाथ पांव सब अंग मनोहर, भीतर प्राण संचारी। राम तेरी रचना अचरज भारी, राम तेरी रचना अचरज भारी, राम तेरी रचना अचरज भारी। जल में जलचर जीव बनावे, नभ में नचे नभचारी। चांद सूरज जो दीपक किन्ने, रात दिवस उजियारी, राम तेरी रचना अचरज भारी, राम तेरी रचना अचरज भारी। क्या खासियत? आप जो है बाइक चलाहू तो पेट्रोल लगही। कोचिया जी बड़े रात चार पहिया गाड़ी रखे, बिना डीजल के चल रही का? हैं? ये हमर माइक वाले भैया लाइन बंद हो गे ना, तो भर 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 बाजथे, तो का कथे, जनरेटर रखे। अउ यहाँ के जनरेटर, यहाँ के मशीन, न एमे डीजल लगत हे, न एमे पेट्रोल लगत हे, न एमे माटी तेल लगत हे, अपने अपन चलत हे भाई। हैं? कोन चलात हे? धक, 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 दिल धड़कत हे ना? 76 साल से ये दिल धक, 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 कोन चलात हे? मैं चलात हूँ, ऊपर वाले चलात हे। क्या खासियत? और सबसे बड़े बात, संसार में कतिक आदमी सिन्हा जी? लगभग 7.5 अरब। 7.5 अरब आदमी हे भैया संसार में। ईश्वर के खासियत देखिए, 7.5 अरब आदमी के अंगूठा के निशान अलग-अलग। कंप्यूटर में एक ठन अंगूठा दबाबे, खाट, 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 दिल्ली में तो पूरा बायोडाटा निकल। क्या बनाया है बनाने वाला, हैं? हाँसी भी अलग बना है, खांसी भी अलग बना है। कहूँ हाँसे नहीं आए। मुड़ी ला ढाँक ले, बड़का आथे वो, ओकर खांसी भी अलग है, हाँसी भी अलग है, हैं? ऐसे परमात्मा के निरंतर आप लोग हमला लगन लगाना चाहिए, ध्यान लगाना चाहिए, भजन करना चाहिए। ब्रह्मज्ञानी सदगुरु कबीर साहब जी का कहे, भजन करो। काबर? भक्ति भजन हरि नाव है। भक्ति और भजन भवसागर से पार होए के लिए नाव है। अपार नदिया बहत हे अउ नौका नहीं हे त ते पार हो जाबे का? तो भक्ति अउ भजन नाव है, दूजे दुख अपार, मनसा वाचा कर्मणा, कबीरा सुमिरन सार। अउ फेर अइसन गंगा में आके, अइसन मानव शरीर पाके, ए भजन नी करे, ठगा गे, ठगा गे, ठगा गे। कइसे? अइसे। भजन कर ले गंगा मैया के, भजन कर ले गंगा मैया के, भजन कर ले गंगा मैया के। बोलिए राजा।